ख्वाब उन्हीं के पूरे होते हैं जिनके सपनों में जान होती है। पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है। भैया, भैया। हाँ। फोटो खिंचाना था। हाँ, फोटो खिंचाना है, ले, ले न, खिंचा ना यार, खिंचा। तैं कोन होथस, तोर जगह फोटो खिंचाहूँ? एतिक सीन अच्छा आवत हे, मोर फोटो खींच दे। मैं तोला कैमरा में दे, भागे में ले, भाग। संगवारी मन ला जय जोहार, नमस्कार, साहेब बंदगी साहेब, सत श्री अकाल, आदाब। अउ आप मन के फिर से स्वागत हे हमर शो मा, the ADM show मा। अउ संगवारी मन कर बहुत सारा क्वेश्चन रहिसे, प्रश्न रहिसे, जेमन तुमन ला मतलब पूछना रहिसे मोर करा, त आज ओ आंसर लेके मैं आ गे हूँ, उत्तर लेके। त सबसे पहला क्वेश्चन हे, सबसे पहला सवाल हे, प्रश्न हवय कि मैं कहाँ रहिथौं? त मैं रहिथौं समझ गया, मैं रहिथौं बिलासपुर म, अउ मैं प्रॉपर बिलासपुरे के हूँ। बिलासपुर में बवाल हो गे रहे। अच्छा, अगला हे, अच्छा हाँ, देहाती वाला वीडियो में कोन लड़की हे, वो कोन हे? एक्टिंग मस्त लागथे। हाँ भाई, 2 मिलियन से ज़्यादा ओकर व्यू हो गे हे, तो ओमा के सब स्टार कास्ट मन काफ़ी अच्छा रहिस हे, सबके सपोर्ट काफ़ी अच्छा रहिस हे। तो कोन रहिस हे, ओकरे कर पूछ लेवा। जय जोहार संगवारी मन, मेरा नाम निकिता सिंह है, मैं क्लास 10th में पढ़ती हूँ, मैं बिलासपुर की रहने वाली हूँ। संगी मन ला एक चीज़ बताना है कि निकिता ला ना बिल्कुल भी छत्तीसगढ़ी नहीं आवे, लेकिन एकर डेडिकेशन ला माने ल पड़ही कि छत्तीसगढ़ी सीखे के इतना प्रयास करत हे हा कि बहुत ही शानदार प्रदर्शन करत हे छत्तीसगढ़ी में हा। जल्दी सीख जाही एकदम पट, छत्तीसगढ़ी सिखा दूँ एला मैं हा। हमारा सभी वीडियो पसंद करने के लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। और सबसे ज़्यादा देहाती पार्ट 1 एंड पार्ट 2 को 2 मिलियन व्यूज़ तक पहुंचाने के लिए आप सभी का बहुत बहुत धन्यवाद। और ऐसे ही अच्छा अच्छा वीडियो बनाते रहेंगे, आप अपना प्यार बनाए रखिएगा। त अगला सवाल हवय, स्टोरी कोन लिखथे, एडिटिंग कोन करथे, कोन सा सॉफ्टवेयर के यूज करथे एडिटिंग बर? त बतात हूँ मैं, स्टोरी ल मैं खुद लिखथौं, डायरेक्शन ल मैं खुद करथौं, अउ एडिटिंग तको ल मैं खुद करथौं। अउ एडिटिंग में मैं सॉफ्टवेयर तो बहुत सारा यूज करथौं, दो तीन ठा, जैसे हे फिल्मोरा हे, अउ काइनमास्टर तको यूज करथौं मोबाइल में, अउ प्रीमियर प्रो तको यूज करथौं। त अगला सवाल हे, स्टोरी कैसे लिखथच? त देखा, स्टोरी हे दू टाइप के लिखाथे। एक स्टोरी वो रहिथे जेन ह सही घटना म आधारित रहिथे, अउ एक स्टोरी जो है काल्पनिक रहिथे। जो सही घटना म आधारित जो स्टोरी रहिथे, तेन या तो मोर कर घटे रहिथे, या मोर दोस्त यार मन कर घटे रहिथे, जेमन मोला बताथे, या मोर परिवार मन कर कोकरो कर घटे रहिथे, जेमन मोला बताथे, तेकर ऊपर मैं कहानी बना देथौं, थोड़ा सा ओमा अउ अलग से कुछ इवेंट वगैरह डाल के। अउ दूसरा होथे काल्पनिक, जैसे कोनो टॉपिक मोला पता चलथे कि दे टॉपिक में बनाना है, ओकर बारे में सोच सोच के, सोच सोच के जो कहानी बनाथौं, वो होथे काल्पनिक। तो दू टाइप के बनाथौं मैं कहानी ला। अच्छा, अगला हे, बगलू वाला वीडियो में जो बंगाली लड़की हे, वो कोन हे? मस्त एक्टिंग करथे। हाँ, ठीक। अब ये चीज़ ला ओकरे कर पूछ ले, कोन हे? जय जोहार सब्बो संगवारी मन ला। मोर नाम घनिष्ठा जायसवाल हे और मैं इंजीनियरिंग के स्टूडेंट हूँ। अभी फ़िलहाल मैं स्किल डेवलपमेंट सेक्टर में ट्रेनर हूँ और जनरल मेसन के ट्रेनिंग देत हूँ। आप मन वीडियो ल देखे अउ ओला सराहे हो, ओखर बर बहुत बहुत आप मन ला आभार। वैसे तो मोला एक्टिंग के पहली कोनो शौक नहीं रहिसे, लेकिन टिकटॉक बनात बनात बस एक्टिंग के थोड़ा चस्का लग गिस। अउ वही बीच म फिर आनंद सर मन मोला कांटेक्ट करिन, जेखर बाद मोर खुशी, मतलब खुशी के ठिकाना नहीं रहिस। तो मैं सर ला हाँ बोल दे हूँ और बस वो वीडियो ला बना लिए। अउ आप मन इतना पसंद करे हो मोर एक्टिंग ला, मोर वीडियो ला, ओखर बर आप सब झन ला धन्यवाद। त अगला सवाल हावय, अरे दादा, का का पूछथा भाई मन, कतेक पढ़े हावस अउ 10वीं और 12वीं में कतका परसेंट रहिसे? त देखा, मैं ह करे हौं बैचलर ऑफ इंजीनियरिंग करे हौं मैकेनिकल ब्रांच से, अउ मैं 6 साल जॉब भी करे हौं इंजीनियर के तौर म। गवर्नमेंट प्रोजेक्ट रहिसे कंसल्टेंट के रूप म, जैसे गवर्नमेंट के प्रोजेक्ट रहिथे नहीं, राजीव आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजना, अमृत मिशन, ये सब म मैं काम करे हवं। ओकर बाद फिर तहाँ यूट्यूब स्टार्ट करे हवं मैं ह जॉब वॉब करे के बाद। अउ रही बात 10वीं और 12वीं के परसेंट के, त 10वीं में मैं ह टॉप कर रहें 77 परसेंट के साथ म, और 12वीं में सेकंड टॉपर रहें 67 परसेंट के साथ म। अगला सवाल हे, ये बहुत इंपॉर्टेंट सवाल पूछिस, बहुत झन मन पूछत रहिस हे ये सवाल ला, बहुत अच्छा हो कि एमा तुमन क्वेश्चन करे था। एडीएम के फुल फॉर्म का हावय? त एडीएम के फुल फॉर्म मोर नामे हर हावय, आनंद दास मानिकपुरी मोर नाम हावय, ओकरे शॉर्ट फॉर्म हावय एडीएम। अउ एला मोला आइडिया दे रहिस एक झन मोर संगी हे नागेश भाई। नागेश देखत होबे, धन्यवाद यार, तोरे सजेशन। पहिली एकर हमर चैनल के नाम रहिस एडीएम ऑनलाइन करके, काबर कि पहिली मैं जो वीडियो वगैरह बनाओं ना, तेन म का हे, छत्तीसगढ़ से रिलेटेड जो है ना क्वेश्चन वगैरह कराओं, और छत्तीसगढ़ के जो महान हस्ती हवय, ये सब के बारे में वीडियो बनाओं। तो वो टाइम एकर नाम रहिस हे एडीएम ऑनलाइन। ओकरा जब कॉमेडी करना मैं शुरू करेंव, शो टाइप से जब बनाए मैं है ना, तब एकर नाम जो है एडीएम शो करके रख दिए। अच्छा, अगला सवाल हवय कि कैमरा, सिनेमेटोग्राफी, स्क्रीन प्ले कोन करथे? त भैया, एला मोर भाई ह करथे, मोर छोटे भाई ह। अब ओकरे करा जान लेवव कइसे करथे। जय जोहार संगवारी मन, मोर नाम तुषार मानिकपुरी हे। मैं आनंद मानिकपुरी के भाई हूँ अउ मैं ह इलेक्ट्रिकल इंजीनियर हूँ। अउ सिनेमेटोग्राफी, स्क्रीन प्ले वगैरह मैं ह करथौं। ओला देख के मैं जमा लेथौं कि कइसे ये मेर सीन अच्छा हवय, सीन के अकॉर्डिंग कइसे जमना चाहिए वीडियो ला, तेन सब ला जमा जमा के एंगल देख के पूरा शूटिंग करथन हमन। अगला सवाल हवय भाई अनिरुद्ध के, कहत हे कि मोर चैनल के नाम ले देबे। अरे वाह, मस्त चैनल के नाम हे भाई एकर तो, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ अनिरुद्ध भाई। अउ एकर पहला सवाल हे कि टीम म कोन कोन हावय, वीडियो कहाँ बनाथस अउ कतना कमाथस? अच्छा, कतना कमाथस, ठीक। तो पहला क्वेश्चन के आंसर हे टीम म कोन कोन हावय। टीम म सबसे पहली तो मोर भाई हावय तुषार मानिकपुरी, जेन अभी भी कैमरा के पाछू म खड़े हावय बेचारा हा, उहू आही सामने म भी। दूसरा हे कि ओकर अलावा बहुत दोस्त यार मन, जिमन जरूरत पड़थे, सब ल बुलाथंव मैं हा। अगला सवाल हे कि वीडियो कहाँ बनाथस? तो वीडियो मैं हा बिलासपुर म या फिर कोरबा म या आसपास के एरिया म, ज़्यादातर तो बिलासपुर म बनाथंव मैं हा। आसपास के एरिया, अभी जैसे मैं बनात हूँ, यह रिवर व्यू है, रिवर व्यू में बैठे हूँ, वीडियो बनावत हूँ, ज़्यादातर ये आसपास एरिया में बना लेथन बिलासपुर के। तीसरा है कि कितना कमाथस, एकर आंसर मैं थोड़ा बाद में देहूँ। अगला सवाल हवे कि कहानी सोचे म अउ वीडियो बनाए म कतका टाइम लगथे? कहानी सोचे म तो, देखे, कहानी सोचे म अउ लिखे म, स्क्रिप्ट लिखे म लगभग 3 से 4 दिन लग जाथे। ओकर पूरा स्क्रिप्टिंग करना, ओकर लोकेशन वगैरह सब ला डिफाइन करना, ये सब म 3-4 दिन तो लग ही जाथे। अउ वीडियो बनाए म तको ओतकेच दिन लग जाथे, 3-4 दिन लगभग एडिटिंग के साथ म, मतलब 6-7 दिन म एक वीडियो जो है हमन कोशिश करथन कंप्लीट करे के। अगला क्वेश्चन हावय, अरे तैं ह मैरिड हस कि अनमैरिड हावस? अच्छा, जानना हावय। त मैं ह अनमैरिड हूँ, अभी तक शादी नहीं होय भैया, अभी तक कुंवारा हूँ मैं ह। अगला क्वेश्चन हावय कि शादी कब करबे? अरे वाह, अब देखबो यार, कोनो जल्दी कर लेबो शादी ला यार, थोड़ा वेट वेट कर लेथन एक आध साल, ठीक है। अगला सवाल हवय, ओए I love you, अब इसका जवाब दो तो मानूं। कोन हे भैया? चल ठीक है, त जवाब देवत हूँ मैं, तो इसका जवाब दो तो मानूं कहत हे, तो जवाब देत हूँ मैं, हाँ, कि सबसे पहली तो बहुत बहुत धन्यवाद आप मन के कि आप मन मोला लायक तो समझा कि आप मन I love you मोला बोल सकत हा, ओकर लिए आप मन के बहुत बहुत, जितना भी मोला पसंद करइया हे, सब ल बहुत बहुत धन्यवाद कि आप मन ये लायक समझथा मोला। अउ तुमन मोला जितना पसंद करथव ना, ओकर से चार गुना ज़्यादा मैं तुमन ला पसंद करथव। जितना भी, बहुत सारा कमेंट आथे I love you और I like you, सब लड़का लड़की सब बोलथे, इसे कुछ नहीं, लड़की बस मन बोलथे कि के, सब बोलथे, सब दोस्त यार मन और लड़का मन भी मन, तो सब ला I love you to हावय। और तुमन जितना मोला पसंद करथव, ओकर से कई गुना ज़्यादा मैं तुमन ला पसंद करथव। अगला सवाल है कि छत्तीसगढ़ी में वीडियो बनाने का आइडिया कहाँ से आया और छत्तीसगढ़ी में वीडियो बनाने के पहले सोचे थे कि वीडियो फेमस होगा, जबकि हिंदी में भी बना सकते थे? एक नंबर सवाल पूछे भाई फनी बॉय अजय हा। त छत्तीसगढ़ी वीडियो बनाने का आइडिया कहाँ से आया? सबसे पहले का आंसर ये है कि भैया मैं तो छत्तीसगढ़िया आदमी हूँ। सबसे पहले दिमाग में मोर छत्तीसगढ़ी वीडियो बनाए के ही आइस, अगर वीडियो बनाए के बारे में मैं सोचे हों त। पहली मैं वीडियो बनाओं ना त छत्तीसगढ़ से जुड़े हुए अच्छा अच्छा चीज़ के बारे में बनाओं, त ओकरे से धीरे धीरे का है रास्ता बनत गइस। का है ना, जैसे नदी अपन धारा बना लेथे ना, वैसने का है ना, जब कुछ काम शुरू करबो ना, तो जब कोनो काम शुरू करथन ना हमन ना, तो धीरे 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 रास्ता बनत जाथे। तो पहली वीडियो जेन बनाओं ना, ओकरे से मोला सीख मिलत गइस वीडियो बनाए के आगे। तो धीरे धीरे फिर कॉमेडी में मैं उतर गया। और कॉमेडी एकर सेती उतरे हूँ कि हंसी मजाक मोला बहुत पसंद है। हालांकि मैं अपन निजी जिंदगी बहुत सीरियस आदमी हूँ, बहुत सीरियस लड़का हूँ। अभी मोर दोस्त यार मन भी जब मिलथे ना, तो वो मोला विश्वास नहीं, बोलथे, "अरे आनंद, तैं हरस कॉमेडी करइया, तैं हरस मुँह कान बनइया।" कॉलेज वगैरह मन में तो बहुत सीरियस रहे, स्कूल मन में है, तो मोला अभी विश्वास नहीं है। लेकिन वही है कि रास्ता बनत जाथे और अपन डेस्टिनेशन हमन ला मिल जाथे। अगला सवाल हवय, कितना कमाते हो? बहुत झन मन लगथे कि बहुत ज़्यादा पैसा एकदम लाखों में कमात होही ऐसे कहिके, लेकिन सच्चाई ये है भाई मन, संगी मन, कि उतना ज़्यादा कमाई नहीं होवत है अभी। अउ जितना कमाई होथे, अउ कभू कभू तो कोनो वीडियो में कॉपीराइट पड़ जाथे, काबर कि गाना वगैरह बहुत बहुत यूज करथव। आप मन ला छत्तीसगढ़ी गाना बहुत पसंद है, हिंदी गाना बहुत पसंद है, वो सब गाना यूज करे ल पड़थे, तो गाना में काहे कॉपीराइट पड़ जाथे, तो कोनो कोनो वीडियो में तो बिल्कुल भी कमाई नहीं होवय। अउ ओकर बाद फिर मैं कहूँ कि अभी उतना ज़्यादा नहीं होवत हे, लेकिन अगर आप मन के आशीर्वाद रही, अगर आप मन के सहयोग रही, सहायता रही ना, त एक दिन हमू मन अच्छा कमाई कर लेबो, लेकिन अभी उतना ज़्यादा कमाई नहीं होवत हे संगी मन। अगला सवाल है कि कौन सा कैमरा और माइक यूज़ करथच? हाँ, ये बहुत झन मन पूछे हे, बहुत झन मन जानना चाहथे कि कौन सा कैमरा और माइक यूज़ करथव। तो मोर कैमरा के नाम है कैनन 200D, ठीक है। और मैं माइक दू टाइप के यूज करत हूँ, एक तो ये धरे हूँ तेन रोड के माइक्रो, ये दे, और दूसरा एक ठन अभी अभी मंगाए हूँ, 15-20 दिन होइस होही, ओ हरे, का नाम है ओकर, बोया के कॉलर माइक। अउ सबसे आखिरी में भैया, आप सबके बहुत बहुत धन्यवाद, जेन हमर वीडियो ल इतना पसंद करथा। बहुत झन दोस्त यार मन ये पूछे हे कि आपसे कांटेक्ट कैसे कर सकत हन कहिके। तब मैं सब प्लेटफॉर्म में, सोशल मीडिया में अवेलेबल हवं, यूट्यूब के अलावा भी, फेसबुक में भी हवं मैं हा, इंस्टाग्राम में भी हवं, ईमेल में भी हवं मैं हा, और वो सब के डिस्क्रिप्शन नीचे, वो सब के जो है ना डिटेल मैं नीचे डिस्क्रिप्शन में दिए हवं। तो अगर कोनो भी मोर करा कुछ भी कांटेक्ट करना चाहत हव, तो मोला इंस्टाग्राम या FB या ईमेल कर सकत हव तुमन।